डौकी दाई छेरछेरा। अउ माई कोठी के धान ला हमर बोरा म भरा। कोन ए भड़वा किसबा हरे, मोला डौकी दाई कहिथे? मोर अभी ठाड़ अटल जवानी आहे, तेहा ओला दिखत नइ हे। समारू भाई, कल छेरछेरा तिहार ए, त मांगे जाबोन। त ए दे, उही नाम से हमन सब्बो संगी मन तोर करा आए हवन। बोट्टी भाई, अब छेरछेरा तिहार हा साल म तो एक बार आथे। अउ साल म एक बार भिखमंगा मन सही मांगे बर पड़थे। भिखमंगा नइ कहे समारू भाई। अब छेरछेरा तिहार हा मंगइया जंगइया के कामेच ए। त भिखमंगा कहि पाए भाई। त समारू भाई, कोन कोन मांगे ल जाबोन? अब एक झन मांगे ला जाबे त एक कट्टा बीड़ी अउ एक ठा गुड़ाखू डब्बा ह तको नइ आए। त पांचों झन जाबोन भाई। हाँ भाई, अउ सब्बो झन के आइटम घलो हे। त सेटिंग हे, त ओमन काय करही? अरे बोट्टी, जब छेरछेरा कूटे जाबोन, त जादा धान नइ दिही। हाँ भाई, अउ डोकरी डोकरा रही, त ठगे म घलो मजा आही। पांच झन ला 10 झन बता के मांगबोन भाई। अउ पूछही, पांच झन अउ कहाँ हे, त का कहिबे भाई? अरे बिलवा, कहि देबोन, पांच झन हा दो मेरा पान के ठेला म रुके हे कहिके। भाई, अइसने म तो बिकट कन छेरछेरा कूट डरबोन। ले चला त भाई हो, अपन अपन घर। अउ कल बिहनिया ले जाना हे, अउ अपन घर के बोरा ला धर ले रहिहा। समारू भाई, तेंह बोरा के टेंशन मत ले, मैं अपन घर ले ला लुहूं। ले चला त भाई हो, अब कल मिलबोन। ए दे, डोकरी दाई बइठे हे भाई हो, एखरे मेरा ले पहिली चालू करथन। डौकी दाई छेरछेरा। अउ माई कोठी के धान ला हमर बोरा म भरा। कोन ए भड़वा किसबा हरे, मोला डौकी दाई कहिथे? मोर अभी ठाड़ अटल जवानी आहे, तेहा ओला दिखत नइ हे। कोन कहिसे, बतावा ना रे। ओला पिटहा कम अउ घसीटहा जादा। दिख गे ओ, दिख गे तोर ठाड़ जवानी हा। अब तोला आइटम डोकरी कहिबोन, आइटम डोकरी। अरे भड़वा, अभी मोर शादी नइ होए हे। मोर चुंदी ला मेहा कलर करे हंव, कलर। मोर नाम मनटूटी हे, मनटूटी। अउ मोला तुमन मनटूटी आइटम कहिके बुला सकत हा। निमगा डोकरी ला कोई आइटम कही भाई हो। अबे साले, अब चुपचाप रह रे बे, मार गारी खवाबे का रे? ले त वो मनटूटी आइटम छेरछेरा ला दे अब। अब ठीक हे। के झन के देंव रे टूरा हो? बने दे दे ना, गांव भर के ला। अबे तुमन चुपचाप रहे रहा, मैं बतात हंव। 10 झन हन वो मनटूटी आइटम, 10 झन के दे दे। 10 झन कइथा टूरा हो, एमे तो पांच झन दिखत हे रे। ओ, अउ पांच झन हा बाबा के ठेला म पान खाए बर रुके हे। तुमन ठगत हा टूरा हो मोला। नइ ठगत हन वो, नइ ठगत हन, दे जल्दी अब। ए ले रे टूरा हो, ले चला भाई हो, अब मोर सेटिंग घर। हव भाई, चला यार, अउ टाइम होत हे। समारू भाई, एमे तो कोनो नइ दिखत हे। तोर आइटम घर ए, चिल्ला ना, निकलही। सेटिंग, ए सेटिंग। अबे साला, मार खवाबे का रे? अबे, तुमन चुपे-चाप रहे रहा, मैं बलात हंव। आइटम, ए आइटम। अरे, निकल ना रे, जकजकही। कोन ए भड़वा किसबा हरे? सेटिंग आइटम कहिके बुलात हे। कोन ए सेटिंग आइटम कहिके बुलाइस हे? चुंदी ल धर के पिटहां त हाक डरही। तोला नइ कहिस हे बड़का दाई, ओ तोर बेटी ला कहत रहिस हे, बोट्टी हा। भागा एमे ले भागा रे, फेर मार म फूल जहा। कहाँ भागा? रुको रे, टूरा हो। तैं कहाँ भागबे भड़वा? रुक, रुक। पा गेंव, पा गेंव, भड़वा के चुंदी ल पा गेंव। अउ कहिबे भड़वा, अउ कहिबे। ए ले अउ। ए ले अउ। भइगोन वो, भइगोन वो, डोकरी मार डरबे का वो? ए ले अउ। ए ददा, ए ददा, डोकरी मार डरही का रे? ए ले अउ। एमे ले भागे जाए भाई, फेर डोकरी हा नइ बचाही। रुक भड़वा रुक, कहाँ भागत हस? छेरछेरा। छेरछेरा बाबू हो, छेरछेरा। अबे साले हो, तुमन अच्छा संगी नोहा। मोला मौत के मुंह म छोड़ के आगे रहा। अरे बोट्टी भाई, ते आगेच भाई? त नइ आना रिसे का रे? बोट्टी भाई, मैं तोला उही ती सिराग होही कहत रहेंव। ले घुच तो, मोला बबा करा से छेरा मांगन दे। छेरछेरा अउ छेरी के लेड़ा बबा। ना कुकुर के पूछी सीधा होय, ना बोट्टी सुधरे। छेरछेरा, छेरछेरा अउ छेरी के लेड़ा। दे बबा डाल, अब 10-15 झन के ला। तुमन तो पांच झन दिखत हा रे, अउ 10-15 झन के मांगत हा। पांच झन ह पिछवा हे बबा, अभी आत होही। साले तोर पिछवाड़ा ल मारहूं तो 10 झन ले पांच झन हो जाबे। दुनिया ला मैं सिखात आत हंव अउ तुमन मोला सिखाहा। ले बबा, तोला नइ सिखाथन, अब पांच झन के दे। अब होइच ना सही बात। अब मैं हा दूसर करा ले अइसने ठग ठग के छेरछेरा मांगे हंव, अउ तुमन मोर करा ले ओइसने मांगहा, त मैं नइ जानहूं बाबू रे। बबा हा बड़ चालू हे। त संगवारी हो, आप मन ला वीडियो कइसे लगिस हे, हमन ला लाइक अउ कमेंट करके जरूर बताहू। देवेंद्र यादव, ग्राम पंचायत मोहदी से, धन्यवाद भैया, हमर वीडियो ला देखथा अउ आप मन कमेंट करथा। उमा यादव कुरुद कुटेला से, धन्यवाद बहन। सोनू कुमार साहू उरकुरा रायपुर से, धन्यवाद भाई, जो हमर वीडियो ला देखथा अउ कमेंट घलो करथा। सुनील कुमार धरमपुरा से, धन्यवाद भैया। दुर्गेश मिश्रा खैराट कला से, धन्यवाद भैया। पूनाराम सिन्हा, धन्यवाद भैया। चमेली साहू, धन्यवाद बहन। अंकुर ध्रुवंशी झलप से, धन्यवाद भाई। 47 एक्सप्रेस दिल ध्रुव, धन्यवाद भैया। डीजे अरविंद प्रोडक्शन, राज ध्रुव अउ सीजी पंकज, धन्यवाद भैया। त संगवारी हो, अइसने मया दुलार बनाए रहिहा, अउ जेखर नाम छूट गे होही, ओला हमन अगले वीडियो म लेबोन। अउ यदि आप मन हमर चैनल ला अभी तक सब्सक्राइब नइ करे होहा, तो सब्सक्राइब जरूर कर लहा। त संगवारी हो, आप सब्बो झन ला छेरछेरा के गाड़ा गाड़ा बधाई। जय जोहार, जय छत्तीसगढ़, अउ आप सब्बो झन ला हैप्पी छेरछेरा। छेरछेरा।